अरे बेटा गाँव घर गोतिया सब आ गलो रे, दुल्हबे वाला गरिया ना अइलो अभी तक। ना अइले? अच्छा रुको न पापा, फोन में हम करो तो अखबा का का आइलो। हेलो हेलो हेलो, अरे बजवा बंद करीन हो। हाँ जी हेलो। हाँ मैडम, हम फेंकना बोल रही है। हैं फेंकना? What is फेंकना? आय मैडम भूल गेलो, आज है नंबर बियाह बाय जे थरवा बुक के लिए मैडम ओकरे से ने जीबे ससुररिया हम। ओफ, पहचान नहीं पा रही हूँ, थोड़ा अपना नंबर बताइएगा। हला मैडम, तू अदमिया के नाम नहीं पहचानो। लिखो नंबर बा 97 सुता के, 98 उठा के और लास्ट में 66 डाल लिया मैडम। हाँ, इस नंबर से एक थार गाड़ी बुक किया हुआ है, वो आपके लोकेशन पे पहुँचने वाली होगी, थोड़ा वेट कीजिए सर। हाँ मैडम, जरी जल्दी भेजो, हम तैयार हो बैठल ही। अरे अब बजाओ। हेलो हेलो हेलो। हाँ जी बोलिए ना, सुन रहे हैं। अभी ले ना आइले मैडम, तू कलो जा रहा लो। सुनिए, आय मैडम 100 गाड़िया तो पहुँच गए। आज एक पका कह रहे हैं। गाँव घर गोतिया आयल है सभे होल है समस्या भारी। देखो हमर बाबूजी हमरा पर गोसा रहल। अरे तो हम क्या करें? सोचले हलियै जीबै बराती थार पे मैडम जी, सोचले हलियै जीबै बराती थार पे मैडम जी, मौरी पेन के खड़ा हियै दुआर पे मैडम जी, मौरी पेन के खड़ा हियै दुआर पे मैडम जी। हड़बड़ाइए मत, मैं आपको लाइव लोकेशन भेज रही हूँ, आप खुद देख लीजिए गाड़ी कहाँ पे है। आय मैडम, ये हमरा देखे लेते तो तोरा काहे फोन करत हियै? अजी परेशान काहे कर रहे हैं, फोन रखिए। बड़ी मुश्किल से होबो ह कैसा दी, काहे ले तुलल हो करे पे बराबरी। ए मैडम, हमरा बियाह नहीं हो पाएगा। सब होगा, कुछ देर होगा, इंतजार कीजिए, फोन रखिए हला ना बेकार कीजिए। राखल होई जतिया ताला बाद पे मैडम जी, राखल होई जतिया ताला बाद पे मैडम जी, मौरी पेन के खड़ा हियै दुआर पे मैडम जी, मौरी पेन के खड़ा हियै दुआर पे मैडम जी। जैसा मैं देख पा रही हूँ, आपके पास गाड़ी पहुँचने में 1 घंटे का समय और लगेगा। 1 घंटा? 1 घंटा में तो पैदले पहुँच जीबै मैडम। फेकन जी, देर होने के लिए माफी चाहते हैं। लगन के मुहूर्त निकल जैतै मैडम, शादी के महान सब बदल जैतै मैडम। हम कुंवारे राजी में की? अरे नहीं, धीरज रखिए ना होई परेशान जी, हम घटने ना देंगे आपका मान जी। फंस गेलै नैया मजा धार में मैडम जी, फंस गेलै नैया मजा धार में मैडम जी, मौरी पेन के खड़ा हियै दुआर पे मैडम जी, मौरी पेन के खड़ा हियै दुआर पे मैडम जी। अरे बहन कोटा देखो ही की, चल मोटरसाइकिल वे से। चलो न बाबूजी, आज तो हम पैदलो चल जीबो। ठीक है मैडम, आप अपना गाड़ी का अचार बोझिए और आप पर हम देशद्रोही का केस करेंगे। अरे बहन कोटन, तोनी से मुहा की देखो, बजाओ। दिमागवा खराब हो गए हो की? ए बाजी, बहुत दिन तोर हम सुनलियो, अब तोहर चक्कर में ने हम कुमारे मर जीबे, कहियो न हमर बियाह होते। आज बार हमरा छूट देता, पूरा गामा के देखो सरिया दे, बार बार बीहे बिगाड़ दे। अरे जाही न बे, तोरा जे मनवा करहु कर, तोरा कोई रोके वाला हो? हेलो हेलो हेलो, आवश्यक सूचना, कल हमरा पर आ रहा आ बरतुहार, तो चाचा भैया दादा सब कान खोल के सुन ले। अगर कोई हमर शिकायत कहीं कि लड़का गांजा पियो हो, लड़का दारू पियो हो, लड़का खैनी गुटखा सिगरेट खा हो, चाहे लफुआ हो, चाहे लड़ाई झगड़ा करो हो, तो चलता हो अरे लाठी चलेगा रे लाठी। अजी अमितवा रुको रुको, कोची के प्रचार करो अजी। अमित दा प्रचार नहीं कर रहा है भौजी, शादी के बारे में बता रहा है कि बरतुहार आएगा तो कोई अलबल नहीं बोलेगा, नहीं तो शादी बिगड़ जाता है। हम भी कुंवारे हैं, आप भी कुंवारे हैं। बहिन कोटरा दूगो बाल बच्चा लाना खिन रे, उ कुमार तोरा जना रहल कुना, ई बहिन चुनुआ मुनुआ के करे रे। अजी अमितवा हम जोन कहा सुना, नहीं कट तो बियावा। Music by Tinku Tufan. की हको मैटर जे पढ़ो हको गारे, नहीं लोग तो हो देवरु तोरो बर तुहारे। गांव में ढेर लतखोर है भौजी, टेंशन नहीं लो। अरे की हको मैटर जे पढ़ो हको गारे, नहीं लोग तो हो देवरु तोरो बर तुहारे। अरे होल जलतई हो हॉस्पिटल में भर्ती, दहिया में पानी चढ़तई हे। काहे लजी? अरे हमर सदिया कटतई दहका पारे पलाटी पड़तई हे। अरे हमर सदिया कटतई दहका पारे पलाटी पड़तई हे। अजी अमितवा एने आवा एने आवा। बाबूजी के पैसा से कहो ही अनासा, जे बोलतै हो कर हम भी गाड़ देबै दासा। काहे झूठो के करो हो खुहाला, अज देखतो तो हंसतो मुहाला। बुझलो अरे हमरा से जे लेतै दुश्मनी, किस्मत ओकर जरतै हे। सदिया हो जेतो बउआ। अरे हमर सदिया कटतै दहका पारे पलाटी पड़तै हे। अरे हमर सदिया कटतै दहका पारे पलाटी पड़तै हे। अजी अमितवा एने आवा एने आवा, हमरा बहन से बियाह करबो। छोड़ा बहिन लेबै हमे चुन चुन के बादला, भल पंचायत में कहई बहे पागला। अरे काहे के करो हो तमाशा, अब तो बोलो प्यार वाले भाषा। चंदनिया तू बंसिया मनाया अमित के कारो से नहीं डरतई हे। अरे हमर सदिया कटतई दहका पारे पलाटी पड़तई हे। अरे हमर सदिया कटतई दहका पारे पलाटी पड़तई हे। अरे बहन कोटा एजा पर हल्ला करे से की फायदा हो, जो होवे के हलो हो गेलो। क्यों होले बाबू, साफ साफ बताहो न। जे बरतुरा कल आवे वाला हलो उ हमरा अभी फोन कलको, कहलको कि हम ना आइबो, कि हमरा सब पता चल गेलो कि लड़का गंजेड़ी हो पियक्कड़ हो। अबरी के बिगाड़ दल के बाबूजी। अरे बहन कोटा अब ऑनलाइन के जमाना हो, सब फोन पर बिगाड़ दिलको, लगा हो कि कोई फोन करके कह दिलको। अजी अमितवा चिंता नहीं करो, हम अपना बहन से बियाह करा देबो तोरा, खाली नशा के छोड़ दो। ए भौजी आगे रे तू आगे पूजवा आगे बबितवा आगे, देखी न देखी न ई बरतिया सब एको गो आदमी लगो हई। अरे काहेल मारे नी पे, दिमागवा खराब रहो की? बहन कोटा दिमागवा तो तोर खराब हो रे, बड़ो छोट के ज्ञान हो। बाले दाओ खड़ा रहती ना तो बैठमी कुर्सी पर उठ। और की गर्मी हो रहल दही, उहे बड़ा है बउआ। आजकल के बुतरू के समझाना मूर्खता है, कखने गारी बात दे तो के सुनो, निस्मम तो टूल रोए सब। नहीं बाले दा बैठन। जय सब बराती वाला, चलिए चलिए जयमाला होगा, चलिए। हले ले कहीं रात भर जे बैठल रहतो। बरतिया सब अपने में अपने लड़ गेले। आगे काहे लगे? चली तो तनी देखबई, सब लगो एक जंगल से पकड़ा पकड़ा आइले हैं। आगे तो तोहनी सब मुहा की देख रहानी, स्वागत में गरिया सुनाई ना। सखी अइलै बाराती सुनाओ गाली, सखी अइलै बाराती सुनाओ गाली, खुलल बुढ़वा के धोती बजाओ ताली, खुलल बुढ़वा के धोती बजाओ ताली, सखी अइलै बाराती सुनाओ गाली, सखी अइलै बाराती सुनाओ गाली, सखी अइलै बाराती सुनाओ गाली। हम त बोललियै छौड़ा छौड़ा बुढ़वा काहे अइलै हे, हम त बोललियै छौड़ा छौड़ा बुढ़वा काहे अइलै हे, मार सलैया साटा गरफाटा काहे अइलै हे, मार सलैया साटा गरफाटा काहे अइलै हे, मार सलैया साटा। एकरा बहन के सब गरमा लड़की रे बुढ़वा रखी गल के छोड़न के छोड़ के बुढ़वा के यार नहीं। ए बाबा गाली नहीं दो, यूट्यूब पर चढ़ता है। अरे यूट्यूब पे चढ़ाओ चाहे बाप के, ओरा से हमरा की थी सुननी न कैसे बोल रहे। तू शांत रहो न बाबा, एकरा हम देख ले। ए ऐसे काहे बोलो जी, बूढ़ा बुजुर्ग नहीं दिखो। बोलबो नहीं जी, बड़ी गरान लगलो। हम देखी रतनी को लाज शरम है हो, सब घोर के पी गेले हा। हे बूढ़ा तू तो नहीं बोलो, नहीं तो बचल को दाता तोड़ देबो। अरे अमित बा तुम कुछ सुना दो रे। हाँ जी सुनाइयो। हाँ ठीक है सुनाओ। भौजी के बहिन सब गेलखिन बधार यार घूमे ले, भौजी के बहिन सब गेलखिन बधार यार घूमे ले, पीछावा से हुआ हुआ करो हसियार जब चूमे ले, पीछावा से हुआ हुआ करो हसियार जब चूमे ले। भैया के यारवा रे तीन सहाली रे बजाओ ताली, हमर भैया के यारवा रे तीन सहाली रे बजाओ ताली, दुगो गाँव वाली एगो शहर वाली रे बजाओ ताली, दुगो गाँव वाली एगो शहर वाली रे बजाओ ताली। बामी ए जी कैसन लगलो? बड़ी नीमन लगलो, लेकिन हमर भी सुने ला तैयार रहो बूढ़ा, काहे कि तोहर खानदान के हम पूरा कांड जानो ही हो। ए जी हमर खानदान के बारे में तू की जानबो, जितना हमनी सब तोहर खानदान के बारे में जानो ही हो। ए जी चुप रहिए, आप काहे छटपटा रहे हैं? आपसे बात हो रहा है पहले? नहीं जी हमरा से काहे बात करबो, बाबा पसंद अखुन बाबे से करो। हे ज्यादा अलबल नहीं बोलिए, नहीं तो बहनिए लगा के गरियाएंगे। हाँ आगे लगा के की गरिए भी बेटी गरिया ही ने रहरी के तीन पता गाओ। रहरी के तीन पाता तीनों का जाना रहे, रहरी के तीन पाता तीनों का जाना रहे, दूल्हा के तीन बहिनिया तीनों के तीनों छिना रहे, दूल्हा के तीन बहिनिया तीनों के तीनों छिना रहे। अगे माई कैसन लगलो ए बूढ़ा जी? चुप हो गेल हो, तनी बोल हो। अजी बाबा की बोलथिन, बाबा के ध्यान तो उन्हें है नहीं समझ रहा लो। अगर तोरा नहीं विश्वास हो तो तू अपने गौर करके देखो ये इनकर ध्यान कने है। और तू जे हमर बारे में बता रहा हो ने, तोहर बारे में सब कांड हम जानो जी। सुन लो, अब नहीं विश्वास हो तो सुनना। आहे दिन भर घूम हो साली ना बाता बाजार हे, दिन भर घूम हो साली गाया जमुई बाजार हे, तोरे गाँव के नौआ बतल को हक बड़ी चिनार हे, तोरे गाँव के नौआ बतल को हक बड़ी चिनार हे, तोरे गाँव के नौआ बतल को। आगे पुजवा ई छोड़ा बड़ी छटपटा हो। आगे छटपटैतै ना, एकर मुंहे देख के देखी नहीं कैसन लग रहा है। कैसन लगो जी, कैसन लगो जी बोलो। अच्छा कैसन लगो है जे जाने ले चाहो हो तल्ला सुना। लागेला हो कैसन लागेला, कैसन लागेला हो कैसन लागेला, जैसन बना के मुहावा वैसन लागेला, जैसन बना के मुहावा वैसन लागेला। अच्छा बोल के बहुत खुश हा ने, लेकिन हम बोलबो तो लहक नहीं जइहा, काहे कि अपना घरी तो एकदम अकबकी लग जीतो। अजी जे बोलना आपको बोलो, आज भर छूट है। हाँ तो सुनिए ला। रे अठन्नी चमन्नी ले टाल पैसा, अठन्नी चमन्नी ले टाल पैसा, भौज के बहिनी पे चढ़लै मोटाल पैसा, भौज के बहिनी पे चढ़लै मोटाल पैसा, भौज के बहिनी पे चढ़लै मोटाल पैसा। ए पान पान पान, ए बराती वाला पान खा लीजिए, पान खा लीजिए। ए जी जर्दावा वाला है की? चुप चुप, बहन कोटा पान कहता वो भी जर्दा वाला। कहियो बाबू थरे जन बैठल बाबू। आगे अंजलिया पाना वाला गीतिया गाई ना। हमरा नहीं आबो है चाची, कैसे है? आगे सुन, खाली खाली बराती भड़ुआ पान। अच्छा चाची ये वाला गे, अच्छा रुक। खाले खाले बरातिया पान जरदा हम देंगे, खाले खाले बरातिया पान जरदा हम देंगे, तोर बहिनी नाचेगी खरिहान परदा हम देंगे, तोर बहिनी नाचेगी खरिहान परदा हम देंगे। ए हमरा भैया के साली लगो हमरा हल्का में ले हो की? हाँ जी, तो हल्का में नहीं लेबो तो भारी में लेबो की? तोरा लेबे पर तो भारी में राधे ले हो चाहे विरोधे ले हो। तोरा ऐसा ऐसा ढेर के देखा लिया। ए साली जी हमरा ऐसा ऐसा के देख लो, लेकिन हमरा नहीं सुना। नामो अमितावा जिला नवादा हियै मगहिया से रहे, नामो अमितावा जिला नवादा हियै मगहिया से रहे, उठा के ले जइबो भैया के साली बोलो भोजे ढेर रहे, उठा के ले जइबो भैया के साली बोलो भोजे ढेर रहे। आजी तो लेके चलो ना, जाए ला तैयार ही हो की कहो बालेदा, हमर तो जुआर लगलो। हो तो हमरो बारे में सोचमी नो। कपड़ी में लावा भुजो। हाथ चुप रहन जी, तोनी सब अन्नस बरेले हा। काहे ला गुस्सा रहलो मेहमान? चुपचाप लावा भुजो, साली ही तो मजाक नहीं करबै सर। हट बहन चोरी मजाक करे के बेरा, धुआं से तो अकबक लग रहले हमरा। आजी मेहमान 2 मिनट में तोरा धुआं लगे लगलो, चुपचाप जल्दी से करो। अजी काहे ला गुस्साइल हो मेहमान? जल्दी जल्दी करो ने, बरियतिया जाए ला समय हो गेल है। अजी करिए न रहलिए जी, पहले हमरा की देवा नहीं देवा पहले बता दा, खाली लवे भुंजवावे लगे उताबी लेकिन कुल। आजी जीजा पहले कामा करो ना जी, पहले ही मजदूरी खोजे लगलो। लावा भूंजो हो जीजा जी ने करो तेरिया, लावा भूंजो हो जीजा जी ने करो तेरिया, जीजा होले बरिया तो साजे के बेरिया, जीजा होले बरिया तो साजे के बेरिया। सास सासुर साली के कहबो नहीं हम सुनाबो, सास सासुर साली के कहबो नहीं हम सुनाबो, सिकरी सोना के देबो तब लावा भुंजाबो, सिकरी सोना के देबो तब लावा भुंजाबो। ए मेहमान, ए मेहमान जल्दी करहोन जी, जे लेबो सब देबै, लेकिन अभी तनी देर हरलो हा, जल्दी से करो सुनहन काहे लैसे खैले हा। हाँ भुजो जल्दी। भैया हमर सेठ है रुपैया आज गिनते, भैया हमर सेठ है रुपैया आज गिनते, लावा बेच के जीजा जी बहिन के चोली किनते, लावा बेच के जीजा जी बहिन के चोली किनते। तोहरे चोली किन देबो? हमर चोली काहे किनबा, अपन बहिनिए के किन दिहा। कितना बड़ से हो तोर भैया के देख लेबो हे, कितना बड़ से हो तोर भैया के देख लेबो हे, लावा बेच के तोहरे बहिन के चोली देबो हे, लावा बेच के तोहरे साली नया चोली देबो हे। जल्दी करो न बउआ, बरियाता जाए बेर हो गले हो। आजी जीजा शर्म नहीं आ रहा हो? देखो तो पंडित जी भी अकबका रहल हखुन। आजी पंडित जी अकबका रखुन तोहरा लगी, साथे चल जाओ शांत हो जीत। ए ढेर बोल बाल बाल। 100-200 रुपया खातिर हाला जीजा कोइले है, 100-200 रुपया खातिर हाला जीजा कोइले है, लागे भीख मंगवा है गे हाथ सौ 200 के गुटका रंजितवे रोज खा कहे। हाँ तब कहला हल्ला कैले हा, जल्दी करा चाहिए ना। अरे बेटा कौची सुन रही रे, तो हीरो नहीं रे। हाँ चाचा ऐसे काहे बोलो, पानी पानी कर देबे तो। ए तू हमारे साथ टिकबो जी? पहले फरियबो तो ने जी, बिना फरियले टिकबे कि नहीं टिकबे अंदाजा लगा रहो। आबो। अच्छा तो ठीक है, पहले हमार जवाब दा। हाँ तो पूछो की चाचा। हाँ पूछल न दे, एकदम हिला देना है। दूल्हे का भाई आज है सगाई, दूल्हे का भाई आज है सगाई, नोट हम उड़ाइब तनी कम रहिलाई, नोट हम उड़ाइब तनी कम रहिलाई। अरे बेटा देना हल्ला पता हल्ला। दुल्हन के बहिनी आज है मंगनी, दुल्हन के बहिनी आज है मंगनी, कीन देबो नाथुनी चाचा दाया पंचटनी, कीन देबो नाथुनी चाचा दाया पंचटनी। आई जी ई कौन गाना भेले जी, अटनी चटनी? समधिनी जी हम सब के समझ में अइता, ई सब बाल बुतरू के है। हट चुप रह समधी जी, तू असलीले बोलो हक। गे दीदी तोर देवराया वारा, गे दीदी तोर देवराया वारा, बोला बो हौ करी के गे इशारा, बोला बो हौ करी के गे इशारा। हो भैया तोहर साली दुनामत, हो भैया तोहर साली दुनामत, लाइन मारो हो देखा के अपन कामत, लाइन मारो हो देखा के अपन कामत। ओ समधिनी जी आबो न तनी हम दोनों मिलकर नाच लिए। हाँ जी आओ ने समधी जी। आई भोजहिया दुल्हा बारात लेके, आई भोजहिया दुल्हा बारात लेके, आई हो तो बहिनियों के साथ लेके, आई हो तो बहिनियों के साथ लेके। अइबो जहिया साली हम बारात लेके, अइबो जहिया साली हम बारात लेके, जैतो अमित आशिक तोरो साथ लेके, जैतो अमित आशिक तोरो साथ लेके। अच्छा लगलन समधिनी जी? हाँ समधी जी अच्छे लगले। हाँ तो इंतजार रहते समधिनी जी, अब मिलबे बरियात में, सुन लो। हाँ समधी जी हमरो इंतजार रहते। आई जी खाली बराती आइलो हा, आ लड़कावा के कहाँ छोड़ देलो? आ तेरी के अखियार फुटल हो जी, नहीं दिख रहा लड़का गलिया में बैठल है। आई जी तो लड़कावा गाड़िए में रहतई, बाहर नहीं निकलतई, विधि विधान होतई कि नहीं होतई? आजी तोरा की विधि विधान करे का को जी करो न रे। अरे गोरे ललबा खोल दे इसी बारे। आई माई इ त लड़कावा एकदम दुब्बर पातर है, आगे ही एकदम कुपोषण के शिकार है गे। आजी कौची बोलो दुबला पतला, सदिया होबे देहो ओकर बाद बहन से पूछ ले हो हल कैसन है। है जी देखा ज्यादा अलर बलर नहीं बोलो, नहीं तो गरियावे लगबो। तो तोरा से डरो ये भी की जी, जतना गरिया ना को गरिया हो न। आगे अंजलिया गरियाही तो। आरी आरी रोपलो टमाटर के गछिया, बिचवा में धनिया के पाता गे माय। आरी आरी रोपलो टमाटर के गछिया, बिचवा में धनिया के पाता गे माय। अरे दूल्हा के मम्मी लागे दूधो न पियल कई, एही से रह गेलै बच्चा गे माय। दूल्हा के मम्मी लागे दूधो न पियल कई, एही से रह गेलै बच्चा गे माय। ए अमिता देखो की कर रही, नहला पे दहला देने हो। अरे कौची बोलाई बे? अरे बेटा नहीं समझनी, ईट का जवाब पत्थर से दे। आदि आदि फदलई पत्थर का करिया, बिचवा में खीराबा मोटे रे भाई। रे भाई। साली जी के मैया लागे तेलो नहीं लगैलखिन यही से रह गेलै छोटे रे भाई। आजी गोसा गेल हो की? आजी नहीं जी, भैया के साली से कोई गोसा है? अच्छा तो ठीक है, एगो सवाल पूछियो जवाब देबो? हाँ जी पूछो ने, पुरकस जवाब देबै तो। ए दुल्हा पटना के गोल घर घूमलो की नै? ए दुल्हा पटना के गोल घर घूमलो की नै? आपन बहिनी के गाल कहियो चुमलो की नै? आपन बहिनी के गाल कहियो चुमलो की नै? बताओ। ई कौन सवाल में सवाल होले? अरे बेटा। हाँ बाबूजी। तू पूछ तो रे, थोड़ा तो पूछ एकदम। हाँ मिद्दा पूछ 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 तो हो। ए साली जी। की जी? सही में पूछियो की? हाँ जी पूछो ने। ए साली का गोलत के झरना में नहाइल हो की नहीं? साली का गोलत के झरना में नहाइल हो की नहीं? अपन भैया से गाल सवाइल हो की नहीं? कहियो भैया से गाल मिसवाइल हो की नहीं? बतावा। ई कौन सवाल में सवाल भेलै जी? एकर कोनो आंसर है की? आ गेलो ने लाइन पर, अपना बेरी लहर गेलो। हमरा कौन सवाल पूछलो हल, तनी सोचो। चिंटू राजा के काटल काटल गोरिया सुनाओगे? चिंटू राजा के काटल काटल गोरिया सुनाओगे? आ साड़ी साया ब्लाउज पहना के डीजे पौना चाहोगे? साड़ी साया ब्लाउज पहना के डीजे पौना चाहोगे? अरे तो समझनियो के बोला हिन बे। आजी समधी जी प्रणाम। आजी नाचो है। डीजे पर गाना अमित आशिक के बजा दे। डीजे पर गाना अमित आशिक के बजा दे। कमर पकड़ के छोटकी गोरकी सलिया के नचा दे। कमर पकड़ के करकी सबरकी सलिया के नचा दे। अजी छोड़िए छोड़िए हटियो ना, सब लोग देख रहा है। चल भाई अब जयमाला उमाला हो गलो, अब पूरी उड़ी खाए के इंतजाम कर, भूख लगल है। आई माई लगो है सब भूखड़ है की घरे से नहीं खा के रही की? अजी कौची भुनुर भुनुर करो अजी, जब बोलो खा को साफ साफ बोलो। अजी की बोलियो, ठुस ठस के नहीं आलो घरे से? आए जी घरे से खा के लिए 4 घंटा रास्ता में लिए, 1-1.5 घंटा तो ये जपरी होले, 5-6 घंटा में भूख उख नहीं लगो है। अरे बेटा अगर खिलावे पिलावे में लेट करते तो तनी कुछ मनोरंजन वाला काम करे न रे। हाँ समधी जी ठीक है कहो। ए साली जी एक बात कहियो। हाँ जी कहो ने। लगल हो भूख आ करा खाए के इंतजाम, आ शुरू करो अंतराक्षरी लेके हमर बाबू के नाम। अरे हमर नाम लेके कहा करते बे? आएंगे एकर बाबूजी के नाम की है? आगे बाबूजी के नाम छोड़ी नहीं गे, माँ से अइलौ माँ से गा। आगे तो तू ही गाही नहीं गे, माँ से मौरिया पहिर दुल्हा। मौरिया पहिर दुल्हा लगल दुआर गे। मौरिया पहिर दुल्हा लगल दुआर गे। आगे एगो भाई गोर काहे एगो हकई कार गे। आगे एगो भाई गोर काहे एगो हकई कार गे। ग से ए बाबू ग से कुछ बताहो जी, की गई है ग से? अरे हम की बताइए बे, तो अन्य सब ने सोचमी। आई जी ग से नहीं र से अइलो र से गाहो। र से काहे गई भाई जी, ग से अइलो ने जी। अरे बे जे कहो गाहिन बे, र से छिके तो कर ल रहली 3 पत्ता गा दे। रहरी के 3 पत्ता तीनों छिताना रे। रहरी के 3 पत्ता तीनों छिताना रे। लहरकी के 3 बहिनिया तीनों के तीनों छिना रे। लहरकी के 3 बहिनिया तीनों के तीनों छिना रे। हंसे अइलो ये साली जी, हंसे गावा। अच्छा हंस अइलै, अब लगो तो नहीं सब हारबो। हट पहले गावन जी तो सब बोलबे बड़ करो। आगे गाहिने से हम बोले बुढ़वा बुढ़वा। ठीक है कहोगे चाची। हम बोललिए बूढ़वन के छोड़न काहे आइले, हम बोललिए बूढ़वन के छोड़न काहे आइले, अपने ऐना बरतिया काहे बहिनिया के ना लइले, अपने ऐना बरतिया काहे बहिनिया के ना लइले। ए समधी जी तनी तू कुछ गाहो, एकदम से चुपचाप ठीक नहीं लग रहा हो। आजी हम की गए बाला बुतरुआ गाये रहले तो एका गाना गइल हो की? आजी हम अभी न बतैलिए। तो हमहू बता दिए रे बेटा। हाँ बाऊ। अरे तो सब सोचो ही की बे लस अइलो तो लहरिया लूटा राजा लगाइन रे। लहरिया लूटा रे साली, लहरिया लूटा रे साली, आहे डीजे पे हिलाई के कमरिया लहरिया लूटा रे साली। का आज तोरा पे लूटैबो हम न मरिया लहरिया लूटा रे साली। हले ले आगे हमनियों के लस से लो, लस से की गई ही? काहे जी कौची फुसुर फुसुर बतिया रहल हो? गईबा त गाबो ने। आजी रुका ना, बड़ी अकबका हो। अब गईता की अमित दा अभी सब हार गए। हार गेलिए ला सुना। लाजो न लगता है मेरे आंगन में बैठे हो किन से पूछ के, लाजो न लगता है मेरे आंगन में बैठे हो किन से पूछ के, सॉरी बोलो अमितावा चिंटू भागो जल्दी उठ के, सॉरी बोलो टिंकू रहुलवा भागो जल्दी उठ के। ए भाई उठ कर जाइल को अभी कैसे जीबे, अभी खैबो न कैलिया, भूख लगल है हमरा। अरे कैसे सोचिन बे, तोरा तो खाली खाई पर ध्यान रहो। कैसे कैसे ए साली जी सुना, कहाँ बितावला ना कि रतिया, कहाँ बितावला ना, कहाँ बितावला ना कि रतिया, कहाँ बितावला ना, साली हे तू तल नाक के नथिया रतिया, कहाँ बितावला ना, साली हे तू तल नाक के नथिया रतिया, कहाँ बितावला ना। सर एक लड़का है जो मेरी बेटी को भगा कर ले गया है। अच्छा कितना देर पहले का वारदात है? सर अभी 30 मिनट पहले गाड़ी से निकला है। अच्छा कौन सी गाड़ी से? क्या आपने गाड़ी का नंबर नोट किया है? हाँ सर गाड़ी का नंबर मुझे बिल्कुल याद है, BR 01 EY 3319। ठीक है ठीक है, हम पता लगाते हैं। ऐसा करिए आप लड़की का फोटो भेज दीजिए। कांस्टेबल बिना चेक किए एक भी गाड़ी पास नहीं होना चाहिए, सारा गाड़ी चेक करो। अरे लगता है वही गाड़ी आ रहा है सर। अच्छा रुकवाओ रुकवाओ, अरे बाहर निकलो गाड़ी से, कहाँ जा रहा है? धत तेरी के, ये तो लगता है शादियों कर लिया। अरे की बात है की होलै सर, हम तो अपन घरे ने जा रहे। घर जा रहा है? झूठ बोलोगे। और ये लड़की कौन है रे? सर ये लड़की नहीं है, ये हमार वाइफ है। सर ये तो फोटो ये वाला लड़किया है। अरे ये लो आपके ससुर जी भी आ गए। सर जबान संभाल के बोलिए, ये लफंगा हमारा दामाद नहीं हो सकता है। अरे अभी तो तुम बोल रहे थे हमारी पत्नी है, अब बताओ। आगे बोलहिनगे जेलवा भेजवाइए दे मिकी, तू अपन मर्जी से लिया कि भागा के ले लियो? सर हम अपने मर्जी से आए हैं, हम इससे बहुत प्यार करते हैं। हाँ हाँ सर हम भी बहुत प्यार करते हैं इससे। और सुनिए मेरा बात, हथवा जोड़ो ही वो सुनो जी सर जी, हथवा जोड़ो ही वो सुनो जी सर जी, बियाहवा कैलिए हा दोनों के हालई मरजी सर जी, बियाहवा कैलिए हा दोनों के हालई मरजी सर जी। आगे खाली हम ही बताइए, अरे तुहू कुछ बताही। प्यार करो ही हा कई हमर जान सर जी, वाह वाह। प्यार करो ही हा कई हमर जान सर जी, एकर गलती नहीं है दोनों के हल पलान सर जी, एकर गलती नहीं है दोनों के हल पलान सर जी। नहीं नहीं सर, इसके बाद में मत आइए, मेरी बेटिया को पता नहीं क्या खिला पढ़ा दिया है। हम कैसे माने कि खिला पढ़ा दिया है? इन दोनों के बातों से तो ऐसा लग रहा है कि दोनों एक दूसरे से बहुत प्यार करते हैं। हाँ सर, सही बोल रहे हैं। पूछिए कि फोन करते तो खाली हम ही बतियाते थे कि ये भी बतियाती थी? हाँ सर, हम भी बतियाते थे। बतिया हम करो हलियै सरजी 3 साल से, कहे में डर लागो हलै सरजी बबाल से। बस इतने बात हलै सर। तुम भी बताओ। पापा मम्मी से लगो हल डरावा, कैसे हम कहती कि हकला भरावा। एकर पापा के हमरा से है लरजी सरजी, एकर पापा के हमरा से है लरजी सरजी। बियाहवा कैली हा दोनों के हलै मरजी सरजी, बियाहवा कैली हा दोनों के हलै मरजी सरजी। देखिए आपकी बेटी भी राजी है, कितना अच्छा लड़का मिला है, दोनों का धूमधाम से फिर से शादी करवा दीजिए, यही में भलाई है। अच्छा सर, आप कहते हैं तो हम राजी हैं। बाबू तुम अपने पिताजी को बुलाओ। हेलो हेलो, प्रणाम पापा। हाँ खुश रहा। कल ही रे पापा, थोड़ा सा एगो जरूरी काम है, नवादा सद्भावना चौकवा पर जल्दी आओ ने। अच्छा यार आ लियो। अगे खड़ा होके हमर मुआ की देख रही, हमर पापा आखिन तोर ससुर जी लगथुन, गोड़ा लगी ने। प्रणाम पापा। अरे इकी के लिए बे साला, इ तो कुल खानदान के जिते तू भाई दले बे। देखिए देखिए, गरम मत होइए, देखिए जो होना था उसे तो हो ही गया, अब दोनों के खुशी पूर्वक शादी कर दीजिए, यही में दोनों का भलाई। मानो ही होई गेलै पापा जी गलतिया, इहे अबू हकै समाधान। आज घरा बा तू फोन करहो मम्मी के परी छेला, ले हो नहीं पुतोहिया तुमा। आज घरा बा में फोन करहो मम्मी के परी छेला, ले हो नहीं पुतोहिया तुमा। ससुर में रहबै हम बनी के बेटिया, करबै हम सेवा सुबह शाम। हमनी दोनों के प्यार के करहो कबूल पापा, बनी रहबै घरवा के चान। हमनी दोनों के प्यार के करहो कबूल पापा, बनी रहबै घरवा के चान। ए हो समधी जी, समधी मिलन में करला हो। हाँ हाँ आवो भी। Good morning sir. Good morning, good morning. सब आ गया रे? हाँ सर, सब तो आइए गया है, खाली हमको लग रहा है कि अमिताभ तो नहीं आया है। May I come in sir? हाँ कम इन कम इन। इतना दिन से गायब कहाँ था रे, और माथा में रुमाल रुमाल बांध ले है। ई टकला हो गेलै सर, यही गुनी रुमाल उमाल बांधले है। हे देख ज्यादा नहीं बोल। अरे तुम लोग लड़ाई क्यों स्टार्ट कर दिए, बैठो। हाँ तो बच्चों, मैं कल पढ़ा रहा था इंग्लिश ग्रामर, और इंग्लिश ग्रामर में नाउन। तो आज हम पूछेंगे कि नाउन किसे कहते हैं, कौन बताएगा? अरे कौन बताएगा रे, बताओ ना। ए अमित तू बताएगा क्या रे? बहन कोटा मगवा भोरे भोरे दूर रहा, जतरा खराब नहीं कर। एगो तो ई छौली से हमरा दिमाग खराब हो। अरे हम कुछ कलियो रे, दिमागवा गरम हो तो ठंडा दो, बुझले कि नहीं? अरे तुम लोग को बोल रहे हैं ना शांत रहने, जल्दी बताओ नाउन किसे कहते हैं? नाउन, अरे बाले नाउन केरा को है रे? हमरा की पता भाई, हमरा नौआ के पते नहीं तो नाउन कहाँ से पता रहा। अरे साला वाह बाले, तू तो क्वेश्चन के हल कर देनी यार। सर हम बता देंगे। वाह, हमरा तोरे पर असे था बाबू। चल बताओ नाउन किसे कहते हैं? नौआ के मौगी को नाउन कहते हैं। देख लो ना सर, इस सब छोड़ा दिन भर छौड़ी पटई दी, नाउन किसे कहते कौची पता होती। अच्छा छोड़ो, वैसे भी आज शनिचर है, तनी गाना उना सुनाबो। हाँ सर, एक बार फिर से अंतराक्षरी करवा दो ना लड़का लड़की में। हे गे, अंतराक्षरी के तो नाम नहीं ले, कितना बार तो हनी सबके हरेलियो हा। अच्छा ठीक है, ये बार फाइनल हो जाएगा, एक बार और खेल लो अमित। अच्छा सर ये बताइए कि मैं लड़का तरफ रहूँ कि लड़की तरफ रहूँ? मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है कि किधर रहूँ। अरे बहन कोटरा तो ज्यादा खड़ा है वजह रही नहीं अन्ने नहीं ओन्ने। आगे तू ही स्टार्ट कर। हाँ तो ले सुन। मन करे सिलवट पे लोढ़ा से कूच दी जवानी रजऊ। ए सर जी, मन करे सिलवट पे लोढ़ा से कूच दी जवानी रजऊ। कवना सोवत संगे काटता रजानी लगा के मच्छरदानी रजऊ। कवना सोवत संगे काटता रजानी लगा के मच्छरदानी रजऊ। लगा के मच्छरदानी राजा जी। चुप चुप एकदम चुप। और बड़का राजा जी जो रे मच्छरदानी लगा रहे हैं, कौची से अइलौगे? अरे जा से अइलौ, जा से। ए अमिता, जु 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 कौची करो बे, मारबो जहां। अरे अमितवा, जू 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 वाला गाना गा दो। चुप, जू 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 वाला कौन गाना है रे, मारबो जहां। हे गे सुन, सुनाओ ना रे। जब लगाबो ही तो लिपस्टिक हिलो हो नवादा डिस्ट्रिक्ट। हे लगाबो ही तो लिपस्टिक हिलो हो नवादा डिस्ट्रिक्ट। जिला टॉप लागोनी गे, जिला टॉप लागोनी। कमरिया अच्छा कमरिया कह दो हल्ला पहला लहली टॉप लागोनी। कमरिया कह दो हल्ला पाला लहली पॉप लागोनी। हा से गाओ रे कजली, हमने के हा से आया है, हा से गा के हरा दो। चल चल दूर हट, दूर हट, सट्टे ले आवल। सर ये तो गलत बात है, मैं किधर रहूं, दोनों तरफ से तो मार रहा है। अरे तुमको बोले ना वहीं खड़ा रहने के लिए, वहीं खड़ा रहो। हे रे हाँ से सुन, सुना सुनाओ। हम राजा जी, हम राजा जी दिन में न बोले कि रतिया में चोली खोले। हम राजा जी दिन में न बोले कि रतिया में चोली खोले। उ तो बोले ले बात होले होले कि रतिया में चोली खोले। हम राजा जी दिन में न बोले कि रति, अरे चोली खोले खोले खोले। अरे साला एकरा से अच्छा हागिए दे। सारी सब गम का दिया, सबको कही जल्दी ला से गाने को। ला से ले सुन, ला से लगनिया में नैका मरदा मनबे करतौ गे। लगनिया में नैका मरदा मनबे करतौ गे। हे गे मनबे करतौ गे। आज करा छोड़ के जइमी हो छौड़ा कनबे करतौ गे। जकरा छोड़ के जइमी हो छौड़ा कनबे करतौ गे। गाओगे छौड़ी, गा से जल्दी गाओ ना गे। आगे गाओ जल्दी गा से। सुन रे, गाड़ी लेके बढ़िया से जाई हो मोर डराइवर सजनवा। गाड़ी लेके बढ़िया से जाई हो मोर डराइवर सजनवा। आ दारू पी के गाड़ी मत चलाई हो मोर डराइवर सजनवा। आ दारू पी के गाड़ी जन चलाई हो मोर डराइवर सजनवा। अरे गाँव रे माँ से अइलौ। माँ से? अरे बाली माँ से कुछ याद हो? नहीं भाई हमरा तो कुछ नहीं याद हो। जुगला माँ से बताओ कुछ। अमित दा हमरो नहीं याद हो। अरे मितवा तू इतना चिंता क्यों करता है रे? माँ से माँ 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 बताएंगा। बताओ बताओ जल्दी बताओ नहीं तो फेर दबो। अरे मिस कॉल मारा तर किस देबू का हो? गाओ ना रे गाओ। हाँ ठीक ही हो। हे गे सुन मत। मिस कॉल मारो हकी किस दे मिकी गे। मिस कॉल मारो हकी किस दे मिकी गे। अपन मसीनिया में पीस दे मिकी गे। अपन मसीनिया में पीस दे मिकी गे। मिस कॉल मारो हकी किस दे मिकी गे। मिस कॉल मारो हकी किस दे मिकी गे। आखिर बोल ना गे, तू देमी कि तू देमी? अरे जल्दी बोल ही नहीं गे। ला जान जल्दी करहोन जी, जे लेबो सब देबै, लेकिन अभी तनी देर हरलो हा, जल्दी से करो सुनहन कहा ले से खैले हा। हाँ बुझो जल्दी। भैया हमर सेठ है रुपैया आज गिनते, भैया हमर सेठ है रुपैया आज गिनते, लावा बेच के जीजा जी बहिन के चोली गिनते, लावा बेच के जीजा जी बहिन के चोली गिनते। तोहरे चोली किन देबो। हमर चोली काहे किनबा, अपन बहिनिए के किन दिहा। कितना बड़ सेठ हो तोर भैया के देख लेबो हे, कितना बड़ सेठ हो तोर भैया के देख लेबो हे, लावा बेच के तोहरे बहिन के चोली देबो हे, लावा बेच के तोहरे साली नया चोली देबो हे। जल्दी करो न बउआ, बरियाता जाए बेर हो गले हो। आजी जीजा शर्म नहीं आ रहा हो? देखो तब पंडित जी भी अकबका रहल हखुन। आजी पंडित जी अकबका रखुन तोहरा लगी, साथे चल जाओ शांत हो जीत। ए ढेर बोल बाल बाल। 100-200 रुपैया खातिर हाला जीजा कोइले है, 100-200 रुपैया खातिर हाला जीजा कोइले है, लागे भीख मंगवा है गे हाथ पोसो रोइले है, लागे भीख मंगवा है गे हाथ पोसो रोइले है। हमरा के साली हल्का में लेल हो पतिया बुझा हई हे, हमरा के साली हल्का में लेल हो पतिया बुझा हई हे, 100-200 के गुटका डारे बड़े हमर खा हकई हे, 100-200 के गुटका रंजितवे रोज खा हकई हे। हाँ तब कहला हल्ला कैले हा, जल्दी करा। चल भाई अब जयमाला उमाला हो गलो, अब पूरी उड़ी खाए के इंतजाम कर, भूख लगल है। आई माई लगो है सब भूखड़ है की घरे से नहीं खा के रही की। अजी कौची भुनुर भुनुर करो अजी, जब बोलो खाओ को साफ साफ बोलो। अजी की बोलियो, ठूस ठास के नहीं आलो घरे से? आए जी घरे से खा के लिए 4 घंटा रास्ता में लिए, 1-1.5 घंटा तो ये जपरी होले, 5-6 घंटा में भूख उख नहीं लगो है। अरे बेटा अगर खिलावे पिलावे में लेट करता तो तनी कुछ मनोरंजन वाला काम करे न रे। हाँ समधी जी ठीक है कहो। ए साली जी एक बात कहियो। हाँ जी कहो ने। लगल हो भूख आ करा खाए के इंतजाम, आ शुरू करो अंतराक्षरी लेके हमर बाबू के नाम। अरे हमर नाम लेके कहा करते बे? आएंगे एकर बाबूजी के नाम की है? आगे बाबूजी के नाम छोड़ी नहीं गे, माँ से अइलौ माँ से गा। आगे तो तू ही गाही नहीं गे, माँ से मौरिया पहिर दुल्हा, मौरिया पहिर दुल्हा लगल दुआर गे, मौरिया पहिर दुल्हा लगल दुआर गे, आगे एगो भाई गोर काहे एगो हकई कार गे, आगे एगो भाई गोर काहे एगो हकई कार गे। ग से ए बाबू ग से कुछ बताहो जी, की गई है ग से? अरे हम की बताइए बे, तो अन्य सब ने सोच में। आई जी ग से नहीं र से अइलो, र से गाहो। र से काहे गई भाई जी, ग से अइलो ने जी। अरे बे जे कहो गाहिन बे, र से सीखे तो कर ल, रहली 3 पत्ता गा दे। रहरी के 3 पत्ता तीनों छिताना रे, रहरी के 3 पत्ता तीनों छिताना रे, लहरकी के 3 बहिनिया तीनों के तीनों छिना रे, लहरकी के 3 बहिनिया तीनों के तीनों छिना रे। हंसे अइलो ये साली जी, हंसे गावा। अच्छा हंसे अइलै, अब लगो तो नहीं सब हारभो। हट पहले गावन जी तो नहीं सब बोलबे बड़ करो। आगे गाहिने से हम बोले नहीं बुढ़वा बुढ़वा। ठीक है कहोगे चाची। हम बोललिए बूढ़वन के छोड़न काहे आइले, हम बोललिए बूढ़वन के छोड़न काहे आइले, अपने ऐना बरतिया काहे बहिनिया के ना लइले, अपने ऐना बरतिया काहे बहिनिया के ना लइले। ए समधी जी तनी तू कुछ गाहो, एकदम से चुपचाप ठीक नहीं लग रहा हो। आजी हम की गए बाला बुतरुआ गाये रहले तो एका गाना गइल हो की? आजी हम अभी न बतैलिए। तो हमहू बता दिए रे बेटा। हाँ बाऊ। अरे तो सब सोचो ही की बे लस अलो तो लहरिया लूटा राजा लगाएंगे। लहरिया लूटा साली, लहरिया लूटा साली, आहे डीजे पे हिलाई के कमरिया लहरिया लूटा साली। आज तोरा पे लूटेबो हम न मरिया लहरिया लूटा साली। हले ले आगे हमनियों के लस से लो, लस से की गई ही? काहे जी कौची फुसुर फुसुर बतिया रहलो? गईबा त गाबो ने। आजी रुका ना, बड़ी अकबका हो। ओ गईता की अमिता अभी सब हार गए। हार गेलिए ला सुना। लाजो न लगता है मेरे आंगन में बैठे हो किन से पूछ के, लाजो न लगता है मेरे आंगन में बैठे हो किन से पूछ के। सौरी बोलो अमितावा चिंटू भागो जल्दी उठ के, सौरी बोलो टिंकू रहुलवा भागो जल्दी उठ के। ए भाई उठ के जाइल को अभी कैसे जीबे? अभी खैबो न कैलिया, भूख लगल है हमरा। अरे कैसे सोचिन बे, तोरा तो खाली खाई पर ध्यान रहो। कैसे कैसे ए साली जी सुना, कहाँ बितावला ना कि रतिया, कहाँ बितावला ना, कहाँ बितावला ना कि रतिया, कहाँ बितावला ना, साली हे तू तल नाक के नथिया रतिया, कहाँ बितावला ना, साली हे तू तल नाक के नथिया रतिया, कहाँ बितावला ना। आई जी खाली बराती आइलो हा, आ लड़कावा के कहाँ छोड़ देलो? आ तेरी के अखियार फुटल हो जी, नहीं दिख रहा लड़का गलिया में बैठल है। आई जी तो लड़कावा गाड़िए में रहता, बाहर नहीं निकलता, विधि विधान होता कि नहीं होता? आजी तोरा की विधि विधान करे का को जी करो न। अरे अरे गोरे ललबा खोल दे इसी बारे। आई माई इ त लड़कावा एकदम दुब्बर पातर है, आगे ही एकदम कुपोषण के शिकार है गे। आजी कौची बोलो दुबला पतला, सदिया होबे देहो ओकर बाद बहन से पूछ ले हो हल कैसन है जी। देखा ज्यादा अलर बलर नहीं बोलो, नहीं तो गरियावे लगबो। तो तोरा से डरो ये भी की जी, जतना गरिया ना को गरिया हो ने। आगे अंजलिया गरिया ही तो। आरी आरी रोपलो टमाटर के गठिया, बिचवा में धनिया के पाता गे माय। आरी आरी रोपलो टमाटर के गठिया, बिचवा में धनिया के पाता गे माय। अरे दूल्हा के मम्मी लागे दूधो न पियल कई, एही से रह गेलै बच्चा गे माय। दूल्हा के मम्मी लागे दूधो न पियल कई, एही से रह गेलै बच्चा गे माय। ए अमिता देखो की कर रही, नहला पे दहला देने हो। अरे कौची बोलाई बे? अरे बेटा नहीं समझनी, ईट का जवाब पत्थर से दे। आदि आदि फदलई पत्थर का करिया, बिचवा में खीराबा मोटे रे भाई। आदि आदि फदलई पत्थर का करिया, बिचवा में खीराबा मोटे रे भाई। साली के मैया लागे तेलो नहीं लगैलखिन, यही से रह गेलै छोटे रे भाई। साली जी के मैया लागे तेलो नहीं लगैलखिन, यही से रह गेलै छोटे रे भाई। आजी गोसा गेल हो की? आजी नहीं जी, भैया के साली से कोई गोसा है। अच्छा तो ठीक है, एगो सवाल पूछियो जवाब देबो? हाँ जी पूछो ने, पुरकस जवाब देबै तो। ए दुल्हा पटना के गोल घर घूमलो की नै, ए दुल्हा पटना के गोल घर घूमलो की नै, आपन बहिनी के गाल कहियो चुमलो की नै, आपन बहिनी के गाल कहियो चुमलो की नै। बताओ ई कौन सवाल में सवाल होले? अरे बेटा। हाँ बाबूजी। तू पूछ तो रे, थोड़ा तो पूछ एकदम। हाँ मिता पूछ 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 तो हो। ए साली जी। की जी? सही में पूछियो की? हाँ जी पूछो ने। ए साली का कोलत के झरना में नहाइल हो की नहीं? साली का कोलत के झरना में नहाइल हो की नहीं? अपन भैया से गाल मिसवाइल हो की नहीं? कहियो भैया से गाल मिसवाइल हो की नहीं? बतावा। ई कौन सवाल में सवाल भेले जी? एकर कोनो आंसर है की? आ गेलो ने लाइन पर, अपना बेरी लहर गेलो। हमरा कौन सवाल पूछलो हल, तनी सोचो। चिंटू राजा के काटल काटल गोरिया सुनाओगे, चिंटू राजा के काटल काटल गोरिया सुनाओगे, आ साड़ी साया ब्लाउज पहना के डीजे पहुना चाहोगे, साड़ी साया ब्लाउज पहना के डीजे पहुना चाहोगे। अरे तो समधिनियों के बोला हिन बे। अजी समधी जी प्रणाम। अजी नाचो है। डीजे पर गाना अमिताया सिख के बजा दे, डीजे पर गाना अमिताया सिख के बजा दे, कमर पकड़ के छोटकी गोरकी सलिया के नाचा दे, कमर पकड़ के करकी सबरकी सलिया के नाचा दे। अजी छोड़िए छोड़िए हटियो ना, सब लोग देख रहा है। आगे रे तू आगे पुजवा, आगे बबितवा, आगे देखी ना देखी ना ई बरतिया सब एको गो आदमी लगो है। अरे काहल मारनी पे दिमागवा खराब रहो की? बहन कोटा दिमागवा तो तोर खराब हो रे, बड़ो छोट के ज्ञान ना हो। बाले दाओ खड़ा रहती ना तो बैठमी कुर्सी पर उठ। और की गर्मी हो रहल दही, उहे बड़ा है बउआ। आजकल के बुतरू का समझाना मूर्खता है। कखने गारी बात दे तो क्या सुनो, निस्माम तक टूल रोए सब। नहीं बाले दा बैठन। ये सब बराती वाला चलिए चलिए जयमाला होगा चलिए। हले ले कहीं रात भर जे बैठल रहतो। बरतिया सब अपने में अपने लड़ गेले। आगे काहे लगे? चली तो नहीं देखबई, सब लगो एक जंगल से पकड़ा पकड़ा आइले हैं। आगे तो तोहनी सब मुहा की देख रहा नी, स्वागत में गरिया सुनाई ना। सखी अइलै बाराती सुनाओ गाली, सखी अइलै बाराती सुनाओ गाली, खुलल बुढ़वा के धोती बजाओ ताली, खुलल बुढ़वा के धोती बजाओ ताली, सखी अइलै बाराती सुनाओ गाली, सखी अइलै बाराती सुनाओ गाली, सखी अइलै बाराती सुनाओ गाली। हम त बोललियै छौड़ा छौड़ा बुढ़वा काहे अइलै हे, हम त बोललियै छौड़ा छौड़ा बुढ़वा काहे अइलै हे, मार सलैया साटा गरफाटा काहे अइलै हे, मार सलैया साटा गरफाटा काहे अइलै हे, मार सलैया साटा। एकरा बहन नहीं सब गरमा लड़की रे बुढ़वा रखी गल के छोड़न के छोड़ के बुढ़वा कर यार नहीं। ए बाबा गाली नहीं दो, यूट्यूब पर चढ़ता है। अरे यूट्यूब पे चढ़ाओ चाहे बाप के, ओरा हमरा की थी सुननी न कैसे बोल रहे। तू शांत रहो न बाबा, एकरा हम देख ले। ए ऐसे काहे बोलो जी, बूढ़ा बुजुर्ग नहीं दिखो। बोलबो नहीं जी, बड़ी गरान लगलो। हम देखी रतनी को लाज शरम है हो, सब घोर के पी गेले हा। हे बूढ़ा तू तो नहीं बोलो, नहीं तो बचल को दाता तोड़ देबो। अरे अमितबा तू कुछ सुना दो रे। हाँ जी सुनाइयो। हाँ ठीक है सुनाओ। भौजी के बहिन सब गेलखिन बधार यार घूमे ले, भौजी के बहिन सब गेलखिन बधार यार घूमे ले, पीछावा से हुआ हुआ करो हसियार जब चूमे ले, पीछावा से हुआ हुआ करो हसियार जब चूमे ले। भैया के यारवा रे तीन सहाली रे बजाओ ताली, हमर भैया के यारवा रे तीन सहाली रे बजाओ ताली, दुगो गाँव वाली एगो शहर वाली रे बजाओ ताली, दुगो गाँव वाली ए जी कैसन लगलो? बड़ी नीमन लगलो, लेकिन हमर भी सुने ला तैयार रहो बूढ़ा, काहे कि तोहर खानदान के हम पूरा कांड जानो ही हो। ए जी हमर खानदान के बारे में तू की जानबो, जितना हमनी सब तोहर खानदान के बारे में जानो ही हो। ए जी चुप रहिए, आप काले छटपटा रहे हैं, आपसे बात हो रहा है पहले? नहीं जी हमरा से काहे बात करबो, बाबा पसंद अखुन बाबे से करो। हे ज्यादा अलबल नहीं बोलिए, नहीं तो बहनिया लगा के गरिया आएंगे। हाँ आगे लगा के की गरिया भी बेटी गरिया ही ने। रहरी के 3 पत्ता गाओ। रहरी के 3 पत्ता तीनों का जाना रहे, रहरी के 3 पत्ता तीनों का जाना रहे, दूल्हा के 3 बहिनिया तीनों के तीनों छिना रहे, दूल्हा के 3 बहिनिया तीनों के तीनों छिना रहे। अगे माई कैसन लगलो ए बूढ़ा जी? चुप हो गेल हो, तनी बोल हो। अजी बाबा की बोलथिन, बाबा के ध्यान तो उन्हें है नहीं समझ रहा लो। अगर तोरा नहीं विश्वास हो तो तू अपने गौर करके देखो इनकर ध्यान कने है। और तू जे हमारे बारे में बता रहा लो ने, तोहर बारे में सब कांड हम जानो जी। सुन लो, अब नहीं विश्वास हो तो सुनना। आहे दिन भरा घूम हो साली नवादा बाजार हे, दिन भरा घूम हो साली गाया जमुई बाजार हे, तोरे गाँव के नौआ बतल को हक बड़ी छिनार हे, तोरे गाँव के नौआ बतल को हक बड़ी छिनार हे, तोरे गाँव के नौआ बतल को। आगे पुजवा ई छोड़ा बड़ी छटपटा हो, आगे छटपटाइतै ना एकर मुंहे देख के देखी नहीं कैसन लग रहा है। कैसन लगो जी, कैसन लगो जी बोलो? अच्छा कैसन लगो है जे जाने ले चाहो हो तल्ला सुना। लागेला हो कैसन लागेला, कैसन लागेला हो कैसन लागेला, जैसन बना के मुहावा वैसन लागेला, जैसन बना के मुहावा वैसन लागेला। अच्छा बोल के बहुत खुश है ने, लेकिन हम बोलबो तो हक नहीं जाइए, काहे के अपना घरी तो एकदम अकबकी लग जीतो। अजी जे बोलना आपको बोलो, आज भर छूट है। हाँ तो सुनिए ला रे। अठन्नी चमनी ले टाल पैसा, अठन्नी चमनी ले टाल पैसा, भौज के बहिनी पे चढ़लै मोटाल पैसा, भौज के बहिनी पे चढ़लै मोटाल पैसा, भौज के बहिनी पे चढ़लै मोटाल पैसा। ए पान पान पान, ए बराती वाला पान खा लीजिए, पान खा लीजिए। ए जी जर्दावा वाला है की? चुप चुप, बहन कोटा पान कहता वो भी जर्दा वाला। कहियो बाबू थरे जन बैठल बाबू। आगे अंजलिया पाना वाला गीतिया गाई ना। हमरा नहीं आबो है चाची, कैसे है? आगे सुन, खाली खाली बराती भड़ुआ पान। अच्छा चाची वाला गे, अच्छा रुक। खाले खाले बरातिया पान जर्दा हम देंगे, खाले खाले बरातिया पान जर्दा हम देंगे, तोर बहिनी नाचेगी खरिहान परदा हम देंगे, तोर बहिनी नाचेगी खरिहान परदा हम देंगे। ए हमरा भैया के साली लगो हमरा हल्का में ले हो की? हाँ जी तो हल्का में नहीं लेबो तो भारी में लेबो की? तोरा लेबे पर तो भारी में राधे ले हो चाहे विरोधे ले हो। तोरा ऐसा ऐसा ढेर के देख लिया। ए साली जी हमरा ऐसा ऐसा के देख लो, लेकिन हमरा नहीं सुना। नामो अमितावा जिला नवादा हियै मगहिया से रहे, नामो अमितावा जिला नवादा हियै मगहिया से रहे, उठा के ले जइबो भैया के साली बोलो भोजे ढेर रहे, उठा के ले जइबो भैया के साली बोलो भोजे ढेर रहे। आजी तो लेके चलो ना, जाए ला तैयार ही हो की कहो बालेदा, हमर तो जुआर लगलो। हो तो हमरो बारे में सोचमी नो, तनी सामने आइया किन पूछी चलती समझिनी जी। जाई ना बुढ़वा, तोरा से कम अच्छा है कि हमर मर्दानवा। अरे बहन कोटा भोरे भोरे पगला गई है रे। लाउड स्पीकर कौन चीज निकाल रहे है रे। दिमागवा खराब हो गए हो की? ए बाजी, बहुत दिन तोर हम सुन लियो, अब तोहर चक्कर में ने हम कुमारे मर जीबे, कहियो न हमर बियाह होते। आज बार हमरा छूट देता, पूरा गामा के देखो सरिया दे, बार बार बीहे बिगाड़ दे। अरे जाही न बे, तोरा जे मनवा करहु कर, तोरा कोई रोके वाला हो? हेलो हेलो हेलो, आवश्यक सूचना, कल हमरा पर आ रहलो आ बरतुहार, तो चाचा भैया दादा सब कान खोल के सुन ले। अगर कोई हमर शिकायत कहीं कि लड़का गांजा पियो हो, लड़का दारू पियो हो, लड़का खैनी गुटखा सिगरेट खा हो, चाहे लफुआ हो, चाहे लड़ाई झगड़ा करो हो, तब तो चलता हो। अरे लाठी चलेगा रे लाठी। अजय मितवा रुको रुको, कोची के प्रचार करो अजय। अमित दा प्रचार नहीं कर रहा है भौजी, शादी के बारे में बता रहा है कि बरतुहार आएगा तो कोई अलबल नहीं बोलेगा, नहीं तो शादी बिगड़ जाता है। हम भी कुंवारे हैं, आप भी कुंवारे हैं। बहिन कोटरा दूगो बाल बच्चा लाना खिन रे, उ कुमार तोरा जना रहलखुना, ई बहिन चुनुआ मुनुआ के करे रे। अजय अमितवा हम जोन कहियो सुना, नहीं कट तो बियावा। म्यूजिक बाय टिंकू तूफान। की हको मैटर जे पढ़ो हको गारे, नहीं लोट तो हो देवरु तोरो बर तुहारे। गांव में ढेर लतखोर है भौजी, टेंशन नहीं लो। अरे की हको मैटर जे पढ़ो हको गारे, नहीं लोट तो हो देवरु तोरो बर तुहारे। अरे होल जई तई हो सब कल में भरती, दहिया में पानी चढ़तई हे। काहे ला जी? अरे हमर सदिया कटतई दहका पारे पलाटी बरतई हे। अरे हमर सदिया कटतई दहका पारे पलाटी बरतई हे। अजय मितवा एने आवा एने आवा। बाबूजी के पैसा से कहो ही अनासा, जे बोलतै हो कर हम भी गाड़ देबै दासा। काहे झूठो के करो हो खुहाला, आज देखतो तो हंसतो मुहाला। बुझलो हमरा से जे लेतै तू समानी, किस्मत ओकर जरतै हे। सदिया हो जेतो बउआ। अरे हमर सदिया कटतै दहका पारे पलाटी बरतै हे। अरे हमर सदिया कटतै दहका पारे पलाटी बरतै हे। अजय मितवा एने आवा एने आवा, हमरा बहन से बियाह करबो। छोड़ा बहिन लेबै हमे चुन चुन के बादला, भल पंचायत में कहई बहे पागला। आज काहे के करो हो तमाशा, अब तो बोलो प्यार वाली भाषा। चंदनिया तू बंसिया मनाया मित के कारो से नहीं डरतई हे। अरे हमर सदिया कटतई दहका पारे पलाटी बरतई हे। अरे हमर सदिया कटतई दहका पारे पलाटी बरतई हे। अरे बहन कोटा, एजा पर हल्ला करे से की फायदा हो? जो होवे के हलो हो गेलो। क्यों होले बाबू, साफ साफ बताहो न। जे बरतुरा कल आवे वाला हलो, उ हमरा अभी फोन कलकौ, कहलकौ कि हम ना आइबो, कि हमरा सब पता चल गेलो कि लड़का गंजेड़ी हो पियक्कड़ हो। अबरी के बिगाड़ दल के बाबूजी। अरे बहन कोटा, अब ऑनलाइन के जमाना हो, सब फोन पर बिगाड़ दिलकौ। लगा हो कि कोई फोन करके कह दिलकौ। अजय अमितवा चिंता नहीं करो, हम अपना बहन से बियाह करा देबो तोरा, खाली नशा के छोड़ दो। ए भौजी, तोहर बहनिया लगी नशा कौची, कुछ भी छोड़ सकलिया। हेलो। हेलो, कौन? सर, हेलो सर। हाँ हाँ बोलो, क्या बात है? सर एक लड़का है जो मेरी बेटी को भगा कर ले गया है। अच्छा, कितना देर पहले का वारदात है? सर अभी 30 मिनट पहले गाड़ी से निकला है। अच्छा, कौन सी गाड़ी से? क्या आपने गाड़ी का नंबर नोट किया है? हाँ सर, गाड़ी का नंबर मुझे बिल्कुल याद है, BR 01 EY 3319। ठीक है ठीक है, हम पता लगाते हैं। ऐसा करिए, आप लड़की का फोटो भेज दीजिए। कांस्टेबल, बिना चेक किए एक भी गाड़ी पास नहीं होना चाहिए, सारा गाड़ी चेक करो। अरे लगता है वही गाड़ी आ रहा है सर। अच्छा रुकवाओ रुकवाओ। अरे बाहर निकलो गाड़ी से, कहाँ जा रहा है? धत तेरी के, ये तो लगता है शादियों कर लिया। अरे की बात है, की होलै सर, हम तो अपन घरे ने जा रहे। घर जा रहा है? झूठ बोलोगे। और ये लड़की कौन है रे? सर ये लड़की नहीं है, ये हमार वाइफ है। सर ये तो फोटो ये वाला लड़किया है। अरे ये लो, आपके ससुर जी भी आ गए। सर जबान संभाल के बोलिए, ये लफंगा हमारा दामाद नहीं हो सकता है। अरे अभी तो तुम बोल रहे थे हमारी पत्नी है, अब बताओ। आगे बोलहिनगे, जेलवा भेजवाइए दे मिकी, तू अपन मर्जी से लिया कि भागा के ले लियो? सर हम अपने मर्जी से आए हैं, हम इससे बहुत प्यार करते हैं। हाँ हाँ सर, हम भी बहुत प्यार करते हैं इससे। और सुनिए मेरा बात, हथवा जोड़ो ही वो सुनो जी सर जी, हथवा जोड़ो ही वो सुनो जी सर जी, बियाहवा कैलिए हा दोनों के हालई मरजी सर जी, बियाहवा कैलिए हा दोनों के हालई मरजी सर जी। आगे खाली हम ही बताइए, अरे तुहू कुछ बताही। प्यार करो ही कई हमर जान सर जी, वाह वाह। प्यार करो ही कई हमर जान सर जी, एकर गलती नहीं है दोनों के हल पलान सर जी, एकर गलती नहीं है दोनों के हल पलान सर जी। नहीं सर, इसके बाद में मत आइए, मेरी बेटिया को पता नहीं क्या खिला पढ़ा दिया है। हम कैसे माने कि खिला पढ़ा दिया है? इन दोनों के बातों से तो ऐसा लग रहा है कि दोनों एक दूसरे से बहुत प्यार करते हैं। हाँ सर सही बोल रहे हैं। पूछिए कि फोन करते तो खाली हम ही बतियाते थे कि ये भी बतियाती थी? हाँ सर, हम भी बतियाते थे। बतिया हम करो हलियै सर जी 3 साल से, कहे में डर लागो हलै सर जी बबाल से। बस इतने बात हलै सर। तुम भी बताओ। पापा मम्मी से लगो हल डरावा, कैसे हम कहती कि हकला भरावा। एकर पापा के हमरा से है लड़जी सर जी, एकर पापा के हमरा से है लड़जी सर जी, बियाहवा कैलियै हा दोनों के हलै मरजी सर जी, बियाहवा कैलियै हा दोनों के हलै मरजी सर जी। देखिए आपकी बेटी भी राजी है, कितना अच्छा लड़का मिला है, दोनों का धूमधाम से फिर से शादी करवा दीजिए, यही में भलाई है। अच्छा सर, आप कहते हैं तो हम राजी हैं। बाबू तुम अपने पिताजी को बुलाओ। हेलो हेलो, प्रणाम पापा। हाँ खुश रहा। कल ही रे पापा, थोड़ा सा एगो जरूरी काम है, नवादा सद्भावना चौकवा पर जल्दी आओ ने। अच्छा यार आ लियो। आगे खड़ा होके हमर मुआ की देख रही, हमर पापा आखिन तोर ससुर जी लगथुन, गोड़ा लगी ने। प्रणाम पापा। अरे इकी के लिए साला इ तो कुल खानदान के जितने तू भाई दले बे। देखिए देखिए, गरम मत होइए, देखिए जो होना था उसे तो हो ही गया, अब दोनों के खुशी पूर्वक शादी कर दीजिए, यही में दोनों का भलाई। मानो ही होई गेलै पापा जी गलतिया, इहे अबू हकै समाधान, आज घरा बा तू फोन करहो मम्मी के परी छेला, ले हो नहीं पुतोहिया तुमा, आज घरा बा में फोन करहो मम्मी के परी छेला, ले हो नहीं पुतोहिया तुमा। ससुर में रहबै हम बनी के बेटिया, करबै हम सेवा सुबह शाम, हमनी दोनों के प्यार के करहो कबूल पापा, बनी रहबै घरवा के चान। हमनी दोनों के प्यार के करहो कबूल पापा, बनी रहबै घरवा के चान। ए हो समधी जी, समधी मिलनमा करला हो। हाँ हाँ आवो जी। लावा भूजो हो जीजा, लावा भूजो हो, अपना बहिनी के खपड़ी में लावा भूजो हो, अपना बहिनी के खपड़ी में लावा भूजो हो। हाथ चुप रहन जी, तोनी सब अन्नस बरेले हा। काहे ला गुस्सा रहलो मेहमान? चुपचाप लावा भूजो, साली ही तो मजाक नहीं करबै सर। हट बहन चोरी मजाक करे के बेरा, धुआं से तो अकबक लग रहले हमरा। आजी मेहमान, 2 मिनट में तोरा धुआं लगे लगलो, चुपचाप जल्दी से करो। अजी काहे ला गुस्साइल हो मेहमान? जल्दी जल्दी करो ने, बरियतिया जाए ला समय हो गेल है। अजी करिए ने रहलिए जी, पहले हमरा की देवा नहीं देवा पहले बता दा, खाली लवे भुंजवावे लगे उताबी लेकिन कुल। आजी जीजा पहले कामा करो ने जी, पहले ही मजदूरी खोजे लगलो। लावा भूजो हो जीजा जी ने करो देरिया, लावा भूजो हो जीजा जी ने करो देरिया, जीजा होले बरिया तो साजे के बेरिया, जीजा होले बरिया तो साजे के बेरिया। सास ससुर साली के कहबो नहीं हम सुनाबो, सास ससुर साली के कहबो नहीं हम सुनाबो, सिकरी सोना के देबो तब लावा भुंजाबो, सिकरी सोना के देबो तब लावा भुंजाबो। ए मेहमान, ए मेहमान जल्दी करहोन जी, जे लेबो सब देबै, लेकिन अभी तनी देर हरलो हा, जल्दी से करो सुनहन काहे लैसे खैले हा। हाँ भूजो जल्दी। भैया हमर सेठ है रुपैया आज गिनते, भैया हमर सेठ है रुपैया आज गिनते, लावा बेच के जीजा जी बहिन के चोली गिनते, लावा बेच के जीजा जी बहिन के चोली गिनते। तोहरे चोली किन देबो? हमर चोली काहे किनबा, अपन बहिनी के किन दिहा। कितना बड़ सेठ हो तोर भैया के देख लेबो हे, कितना बड़ सेठ हो तोर भैया के देख लेबो हे, लावा बेच के तोहरे बहिन के चोली देबो हे, लावा बेच के तोहरे साली नया चोली देबो हे। ए जल्दी करो न बउआ, बरियाता जाए के बेर हो गेले हो। आजी जीजा शर्म नहीं आ रहा हो? देखो तो पंडित जी भी अकबका रहलखुन। आजी पंडित जी अकबका रखुन तोहरा लगी, साथे चल जाओ शांत हो जीत। ए ढेर बोल बाल बाल। 100-200 रुपैया खातिर हाला जीजा कोइले है, 100-200 रुपैया खातिर हाला जीजा कोइले है, लागे भीख मंगवा है के हाथ पोसो रोइले है, लागे भीख मंगवा है के हाथ पोसो रोइले है। हमरा के साली हल्का में लेल हो पतिया बुझा हई है, हमरा के साली हल्का में लेल हो पतिया बुझा हई है, 100-200 के गुटका डारे बड़े हमर खा हकई है, 100-200 के गुटका रंजितवे रोज खा हकई है। हाँ तब कहला हल्ला कैले हा, जल्दी करा। अरे बेटा गाँव घर गोतिया सब आ गलो रे, दुल्हबे वाला गरिया ना अइलो अभी तक। ना अइले? अच्छा रुकन पापा, फोन में हम करो तो अकबका का आइलो। हेलो हेलो हेलो, अरे बजवा बंद करीन हो। हाँ जी हेलो। हाँ मैडम, हम फेंकना बोल रही है। हैं फेंकना? What is फेंकना? आय मैडम भूल गेलो, आज है नंबर बियाह बाय, जे थरवा बुक के लिए मैडम ओकरे से ने जीबे ससुररिया हम। ओफ पहचान नहीं पा रही हूँ, थोड़ा अपना नंबर बताइएगा। अल्लाह मैडम, तू आदमिया के नाम नहीं पहचानो। लिखो नंबर बा 97 सुता के 98 उठा के और लास्ट में 66 डाल लिया मैडम। हाँ, इस नंबर से एक थार गाड़ी बुक किया हुआ है, वो आपके लोकेशन पे पहुँचने वाली होगी, थोड़ा वेट कीजिए सर। हाँ मैडम, जरी जल्दी भेजो, हम तैयार हो बैठल ही। अरे अब बजाओ। हेलो हेलो हेलो, हाँ जी बोलिए ना, सुन रहे हैं। अभी ले नहीं आइले मैडम, तू कलो जा रहा लो। सुनिए, आई मैडम 100 गाड़िया तो पहुँच गए। अजिया पका कह रहे हैं। गाँव घर गोतिया आयल है सभे होल है समस्या भारी। देखो हमर बाबूजी हमरा पर गुस्सा रहल। अरे तो हम क्या करें? सोचले हलियै जीबै बराती थार पे मैडम जी, सोचले हलियै जीबै बराती थार पे मैडम जी, मौरी पेन के खड़ा हियै दुआर पे मैडम जी, मौरी पेन के खड़ा हियै दुआर पे मैडम जी। हड़बड़ाइए मत, मैं आपको लाइव लोकेशन भेज रही हूँ, आप खुद देख लीजिए गाड़ी कहाँ पे है। आय मैडम, ये हमरा देखे लेते तो तोरा काहे फोन करत हिय? अजी परेशान काहे कर रहे हैं, फोन रखिए। बड़ी मुश्किल से होबो ह कैसा दी, काहे ले तुलल हो करे पे बराबरी। ए मैडम, हमरा बियाह नहीं हो पाएगा। सब होगा, कुछ देर होगा, इंतजार कीजिए, फोन रखिए हला ना बेकार कीजिए। राखल है जतिया ताला बाद पे मैडम जी, राखल है जतिया ताला बाद पे मैडम जी, मौरी पेन के खड़ा ही आई दुआर पे मैडम जी, मौरी पेन के खड़ा ही आई दुआर पे मैडम जी। जैसा मैं देख पा रही हूँ, आपके पास गाड़ी पहुँचने में 1 घंटे का समय और लगेगा। 1 घंटा? 1 घंटा में तो पैदल पहुँच जीबै मैडम। फेकन जी, देर होने के लिए माफी चाहते हैं। लगन के मुहूर्त निकल जैतै मैडम, शादी के महान सब बदल जैतै मैडम। हम कुंवारे राजी में की? अरे नहीं, धीरज रखिए ना होइए परेशान जी, हम घटने ना देंगे आपका मान जी। फंस गेलै नैया मजा धार में मैडम जी, फंस गेलै नैया मजा धार में मैडम जी, मौरी पेन के खड़ा ही आई दुआर पे मैडम जी, मौरी पेन के खड़ा ही आई दुआर पे मैडम जी। अरे बहन कोटा देखो ही की, चल मोटरसाइकिल वे से। चलो न बाबूजी, आज तो हम पैदलो चल जीबो। ठीक है मैडम, आप अपना गाड़ी का अचार बोझिए और आप पर हम देशद्रोही का केस करेंगे। अरे बहन कोटन, तोनी से मुहा की देखो, बजाओ। आगे बेटी अंजलि, सगाई के रस्म पूरा होइए गेलई, लड़का लड़की बैठले है, सब कोई एजा परी है ये है, त तनी गान बजान करी ने। आगे चाची अकेले करिए गे, हीरोइन के साथ दे वाला कोई हीरो भी रहे के चाहिए ना। अरे बेटा, कौची सुन रही रे, तो हीरो नहीं रे। हाँ चाचा, ऐसे काहे बोलो, पानी पानी कर देबे तो। ए तू हमारे साथ टिकबो जी? पहले फरियबो तो ने जी, बिना फरियले टिकबे कि नहीं टिकबे अंदाजा लगा रहो। आबो। अच्छा तो ठीक है, पहले हमार जवाब दा। हाँ तो पूछो की चाचा। हाँ पूछल न दे, एकदम हिला देना है। दूल्हे का भाई आज है सगाई, दूल्हे का भाई आज है सगाई, नोट हम उड़ाइब तनी कम रहिलाई, नोट हम उड़ाइब तनी कम रहिलाई। अरे बेटा दे नहला पदहला। दुल्हन के बहिनी आज है मंगनी, दुल्हन के बहिनी आज है मंगनी, कीन देबो नाथुनी चाचा दाया पंचटनी, कीन देबो नाथुनी चाचा दाया पंचटनी। आई जी ई कौन गाना भेले जी अटनी चटनी? समधिनी जी हम सब के समझ में अइतै, ई सब बाल बुतरू के है। हट चुप रह समधी जी, तू असलीले बोलो हक। गे दीदी तोर देवराया वारा, गे दीदी तोर देवराया वारा, बोला बो हौ करी के गे इशारा, बोला बो हौ करी के गे इशारा। हो भैया तोहर साली दुनामत, हो भैया तोहर साली दुनामत, लाइन मारो हो देखा के अपन कामत, लाइन मारो हो देखा के अपन कामत। ओ समधिनी जी आबो न तनी हमू दोनों मिलकर नाच लिए। हाँ जी आओ ने समधी जी। आई भोजहिया दुल्हा बारात लेके, आई भोजहिया दुल्हा बारात लेके, आई हो तो बहिनियों के साथ लेके, आई हो तो बहिनियों के साथ लेके। अइबो जहिया साली हम बारात लेके, अइबो जहिया साली हम बारात लेके, जैतो अमित आशिक तोरो साथ लेके, जैतो अमित आशिक तोरो साथ लेके। अच्छा लगलै न समधिनी जी? हाँ समधी जी अच्छे लगलै। हाँ तो इंतजार रहते समधिनी जी, अब मिलबै बरियात में, सुनलो न? हाँ समधी जी हमरो इंतजार रहते। Good morning sir. Good morning, good morning. सब आ गया रे? हाँ सर सब तो आइए गया है, खाली हमको लग रहा है कि अमिताभ तो नहीं आया है। May I come in sir? हाँ कम इन कम इन। इतना दिन से गायब कहाँ था रे, और माथा में रुमाल रुमाल बांध ले है। ई टकला हो गेलै सर, यही गुनी रुमाल उमाल बंधले है। हे देख ज्यादा नहीं बोल। अरे तुम लोग लड़ाई क्यों स्टार्ट कर दिए, बैठो। हाँ तो बच्चों मैं कल पढ़ा रहा था इंग्लिश ग्रामर, और इंग्लिश ग्रामर में नाउन, तो आज हम पूछेंगे कि नाउन किसे कहते हैं, कौन बताएगा? अरे कौन बताएगा रे, बताओ ना। ए अमित तू बताएगा क्या रे? बहन कोटा मगवा भोरे भोरे दूर रहा, जतरा खराब नहीं कर। एगो तो ई छौली से हमरा दिमाग खराब हो। अरे हम कुछ कलियो रे, दिमागवा गरम हो तो ठंडा आज दो, बुझले कि नहीं? अरे तुम लोग को बोल रहे हैं ना शांत रहने, जल्दी बताओ नाउन किसे कहते हैं? नाउन, अरे बाले नाउन केरा को है रे? हमरा की पता भाई, हमरा नौआ के पते नहीं तो नाउन का हर्ष पता रहता। अरे साला वाह बाले, तू तो क्वेश्चन के हल कर देनी यार। सर हम बता देंगे। वाह हमरा तोरे पर असे था बाबू। चल बताओ नाउन किसे कहते हैं? नौआ के मौगी को नाउन कहते हैं। देख लो ना सर, इस सब छोड़ा दिन भर छौड़ी पटई दी तो नाउन किसे कहते कौची पता होती। अच्छा छोड़ो, वैसे भी आज शनिचर है, तनी गाना उना सुनाबो। हाँ सर एक बार फिर से अंतराक्षरी करवा दो ना लड़का लड़की में। हे गे अंतराक्षरी के तो नाम नहीं ले, कितना बार तो हनी सबके हरेलियो हा। अच्छा ठीक है, ये बार फाइनल हो जाएगा, एक बार और खेल लो अमित। अच्छा सर ये बताइए कि मैं लड़का तरफ रहूं कि लड़की तरफ रहूं, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है कि किधर रहूं। अरे बहन कोटा तो जाजा खड़ा है, हो रही नहीं अन्य नहीं ओन्ने, आगे तू ही स्टार्ट कर। हाँ तो ले सुन। मन कर सिलवट पे लोढ़ा से ऊंच दी जवानी रजऊ। ए सर जी मन कर सिलवट पे लोढ़ा से ऊंच दी जवानी रजऊ, कवना सोवत संगे काटता रजानी, लगा के मच्छरदानी रजऊ, कवना सोवत संगे काटता राजा जी। चुप चुप एकदम चुप। और बड़का राजा जी जो रे मच्छरदानी लगा रहे हैं, कौची से अइलौगे? अरे जा से अइलौ, जा से। ए अमिता जु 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 कौची करो बे, मारबो जहां। अरे मितवा जू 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 वाला गाना गा दो। चुप, जू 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 वाला कौन गाना है रे, मारबो जहां। हे गे सुन, सुनाओ ना रे। जब लगाबो ही तो लिपस्टिक हिलो हो नवादा डिस्ट्रिक्ट। हे गे लगाबो ही तो लिपस्टिक हिलो हो नवादा डिस्ट्रिक्ट। जिला टॉप लागोनी गे, जिला टॉप लागोनी। कमरिया अच्छा कमरिया कह दो हल्ला पहला लहली टॉप लागोनी। कमरिया कह दो हल्ला पहला लहली पॉप लागोनी। हाथ से गाओ रे कंजली, हमने के हाथ से आया है, हाथ से गा के हरा दो। चल चल दूर हट, दूर हट, सट्टे ले आवल। सर ये तो गलत बात है, मैं किधर रहूं, दोनों तरफ से तो मार रहा है। अरे तुमको बोले ना वहीं खड़ा रहने के लिए, वहीं खड़ा रहो। हे रे हाथ से सुन, सुना सुनाओ। हम राजा जी, हम राजा जी दिन में न बोले कि रतिया में चोली खोले। हम राजा जी दिन में न बोले कि रतिया में चोली खोले। उ तो बोले ले बात होले होले कि रतिया में चोली खोले। हम राजा जी दिन में न बोले कि रति, अरे चोली खोले खोले खोले। अरे साला एकरा से अच्छा हागिए दे। सारी सब गम का दिया, सबको कहिए जल्दी ला से गाने को। ला से ले सुन, ला से लगनिया में लइका मरदा मनबे करतौगे। हे गे लगनिया में लइका मरदा मनबे करतौगे। हे गे मनबे करतौगे। आज करा छोड़ के जइमी हो छौड़ा कनबे करतौगे। जकरा छोड़ के जइमी हो छौड़ा कनबे करतौगे। गाओगे छोड़ी गा से जल्दी गाओ ना गे। आगे गाओ जल्दी गा से। सुन रे गाड़ी लेके बढ़िया से जाई हो मोर डराइवर सजनवा। गाड़ी लेके बढ़िया से जाई हो मोर डराइवर सजनवा। आ दारू पी के गाड़ी मत चलाई हो मोर डराइवर सजनवा। आ दारू पी के गाड़ी जन चलाई हो मोर डराइवर सजनवा। अरे गाँव रे माँ से अइलौ। माँ से? अरे बाली माँ से कुछ याद हो? नहीं भाई हमरा तो कुछ नहीं याद हो। जुगला माँ से बताओ कुछ, अमित हमरो नहीं याद हो। अरे मितवा तू इतना चिंता क्यों करता है रे, माँ से माँ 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 बताएंगा। बताओ बताओ जल्दी बताओ, नहीं तो फेर दबो। अरे मिस कॉल मारा तारो किस देबो का हो, गाओ ना रे गाओ। हाँ ठीक है हो। हे गे सुन मत, मिस कॉल मारो हकी किस दे मिकी गे। मिस कॉल मारो हकी किस दे मिकी गे। अपन मसीनिया में पीस दे मिकी गे। अपन मसीनिया में पीस दे मिकी गे। मिस कॉल मारो हकी किस दे मिकी गे। मिस कॉल मारो हकी किस दे मिकी गे। आगे बोल ना गे, तू देमी कि तू देमी, अरे जल्दी बोल ही ना गे।